हम सोचा तानी कि एह बार अपना जान के का गिफ्ट दी कि जे हमरा के जिंदगी भर याद रखे और हमनी दोनों जानी के प्यार और आगे तक अमर रहे। का भइल सुमेश, काहे हाफता रे? रतन भैया राहुल गर्लफ्रेंडवा हमरे पर फोन कैले रहली है। काहे का सुमेश, का भइल? भैया वो कहत रहली है कि रउआ अपने भैया के मना कर दे, काहे कि अब उनकरा से हम बात ना कर सकिले। ना सुमेश, ई तोहरा कोनो गलत फहमी भइल बा। हमार जान ऐसा ना कर सकेली हमरा साथे। ना भैया हम सच कहता नहीं, काहे कि हमरा पे फोन आई रहे। रोज रात हमारा से बात करत रहलू, एको दिन ना दूर हमसे रहत रहलू। रोज रात हमारा से बात करत रहलू, एको दिन ना दूर हमसे रहत रहलू। कौन भइल बात हमसे चल गइलू दूर, कौन भइल बात हमसे चल गइलू दूर। जैसे हमार दिलवा कैलू मजबूर, तोहरो दिलवा केहू तोड़ी जरूर। जैसे हमार दिलवा कैलू मजबूर, तोहरो दिलवा केहू तोड़ी जरूर। कहत रहलू कबो छोड़ब नाही साथ हो, भइल कवन बात हमार छोड़ देहलू हाथ हो, छोड़ देहलू हाथ हो। ओ नहो कइला करलू ना बात हो, काहे हमरा संगे तू कई दिहलू घात हो। कमी हमार केहू भरता जरूर, कमी हमार केहू भरता जरूर। जैसे हमार दिलवा कैलू मजबूर, तोहरो दिलवा केहू तोड़ी जरूर। जैसे हमार दिलवा कैलू मजबूर, तोहरो दिलवा केहू तोड़ी जरूर। जान खुश रह दोसरा के बाह में, बनब न कांटा अब जान तोहरा राह में। हो जान खुश रह दोसरा के बाह में, बनब न कांटा अब जान तोहरा राह में। राजू के साथ जाके खुश रह तू, रतन के बात कभी सोची हो जरूर। जैसे हमार दिलवा कैलू मजबूर, तोहरो दिलवा केहू तोड़ी जरूर। जैसे हमार दिलवा कैलू मजबूर, तोहरो